सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चंपई सोरेन बनलन झारखंड के 12वां मुख्यमंत्री। 5 फरवरी के विश्वास मत हासिल करतन। उनकरा साथे कांग्रेस के आलमगीर आलम आउ राजद के सत्यानंद भोक्ता भी लेलन शपथ। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उड़ीसा में कैकन परियोजना के करतन उद्घाटन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से मिललन कांग्रेस के नेता आचार्य प्रमोद कृष्णन। देश के डाकघर में बिना दावा के 25,480 करोड़ रुपया जमा हे। मार्च में 70,000 त अगस्त में 1 लाख शिक्षक के बहाली कैल जायत, बड़े दिन बाद बोललन के पाठक। ज्ञान बापी के ब्यास तहखाना में पूजा पाठ पर रोक लेल कोर्ट तैयार न होल। झारखंड के पूर्व मुख्यमंत्री हेमंत सोरेन 5 दिन के रिमांड पर। अर्जेंटीना में चल रहल हे हीट वेव त स्पेन में सूखा के मार झेल रहलन हे लोग। निक्की हेली कहलका कि अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन आउ पूर्व राष्ट्रपति ट्रंप खड़ूस बूढ़ा हथ। फ्रांस के किसान के साथे छात्र भी सड़क पर उतरलन। तय समय सीमा में बना देवल जायत गया जी के नया टीसन वाला बिल्डिंग। गुरुआ में शहीद जगदेव प्रसाद के मनावल गेल 102वीं जयंती। चांद चौरा स्थित सिजुआर भवन में मनावल गेल पंडित गोपाल लाल सिजुआर के स्मृति में एगो समारोह। गया गांधी मैदान में लगल पुस्तक मेला में रोज जुट रहलन हे हजारों लोग, कर रहलन हे पुस्तक मेला के प्रशंसा। अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के खिलाफ दोसर का टेस्ट मैच में भारत 6 विकेट पर बनौलक पहल का दिन 336 रन। यशस्वी जायसवाल बनौलन नाबाद 179 रन। अंडर 19 वनडे विश्व कप में भारत नेपाल के हरा दिलक। सचिन और उदय ठोकलन भारत के तरफ से शतक। वनडे में ऑस्ट्रेलिया वेस्टइंडीज के 8 विकेट से हरा दिलक। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।